আরে এই শাড়ি তো সে হরাম জাতির হ্যাঁ এই হরাম জাতি এই আখপাখ কোটি লুচিকি থিব যা যেତେବେଳେ ଖୋଜି ବାହାର କରି ପଡିବ ଯିବ କୁଆଡେ ହରାମ ଜାତି ଯିବ କୁଆଡେ ଓହୋ ତର ଦାଦି କି ଖୋଜଲେ ଦାଦି କୁଆଡେ ଗଲା ବୋଲଲା ତର ଦାଦି କି କାଇଟା ମାଲ ଖୋଜି ବୋଲତେ ରେ ସିଆର শাড়ি পড়ি গেলা বলছে কোন চইল বসে আবে দেখলা কাই গরো আছে আবে আবে সোড়া কাইটা না বাটো আবে সোড়া কোন বাটো কাইটা কো বাটো কাইটা কো আবে হে হরাম জাদা মাঠে ডরি করিস না দাদা বলতে বুঝ মুই তোর বড় ভাই কি না দাদা বলতে বুঝুস আবে হ্যাঁ এই বাট্ট দেই হ্যাঁ গোটে স্ত্রী লোক ওই না মুই এক মিস্ত্রি তোর কাম লড়া কি তুই নগর না ফ্যাক্টরি সুপারভাইজার কি না তুই তো কাম লড়া কি মুই এক মিস্ত্রি রাজমিস্ত্রি ওহো আবে কবে সোড়া মতে বে কହୁଛୁ হে দাদি কইবি সোড়া মতে বে কହୁଛୁ নাই হলো বে বল মা ডুবরিয়া কুতুরসি আছে আবে হ্যাঁ ক কানা কাইটা ক গোটিয়ে ঝিও জিও তো গাতা আজকালি পাঁচার বাটনা জিও গাতা আজকালি নাকি সবু রাতে জিও ফোন জিও সিমা খা আর এয়ারটেল বিএসএনএল টাটা বাটা লাটা এটা বন নাই জিও ফোন দেবার খাতায় বুঝকি মোটা চার্জ বসাইছি না বলতে ইতি কিবে জিও ফোন লড়া কি না এন্তি রাত বাটা দেবার কি এন্তি ভিতর বাটা দেবার জিও ফোন দেবার কি আবে হ্যাঁ গোটিয়ে মাইকিনিয়া হ্যাঁ কিনিয়া বলে ওর করিবি মই বুঝলেন তুই এক কেনতা না বুঝলিস নিয়ালে এ দেশে কো অ্যাক্টিং দেখিବାକୁ পড়িব হ্যাঁ বুঝুনি খাই পার্টি করে দেখাইছি বেয়ারি আবে হ্যাঁ কবে এই বাট্ট দেই হ্যাঁ গোটিয়ে হ্যাঁ মাইকিনিয়া ও ধাই দাসিলা ଆଉ ଏମିତି ଏମିତି ଧାଇ ଦାସିଲା ଆଉ ଏଇ ଶାଢ଼ୀ ପିନ୍ଧିଥିଲା ଓହୋ ମାଝି ଟିକିଲ କି ମାଝି ଟିକିଲ ହଁ ହଁ ମାଇଛି মাঝি টিকিল তো শাড়ি পিন্ধি করবো यहाँ ডগাইলা पर না পলাওত দুই টেঙ্গ মারলে মিশা নাকি শাড়ি কে সকল অন্ডল কর তোর বাইরে পলাই ভাই কেনতা পলাইবে এন্তি পলাইবে কেন সমান হয় ডগাইল মুই না দিকে না তুই জন্মটা সিওর যা মুই না দিকে বলি যা না और कहबे तू देखिनो মুই না দিকে বলি মুই না যা अबे तू देखिचो মুই না দিকে বলি अबे भलरे कहि दे नोले सोळाकू ऊपर को पठेई देबे ए बाबा रे ता তুই নবীন পটনায়কের বেটা তোকে উপরে উড়ি বলবা যা যাচ্ছে লোক বসাই করে উড়ে বলে যা যাচ্ছে তোকে তুই নবীন अबे मते रोगानी कहूची রোগাটা তোর গায়ে মুটি কিড়া লাগছে नोले सोळाकू भुसी देबी এটার সঙ্গে 8 দিন বুঝলে না কবে আমাকে লোয়ার টাইল খুব শুনাল নাই বুসু अबे कहूछु ने देख মই না কি বলি কাই না तू देखिचो মই না দেখি না तू देखिनु हैं মই না দেখি तू देखिनु মই না तू देख रो না এই रो রেট সবটা আমার মরে সস্তাটা নাই ছাড়াইলো স্কিন ইয়াল মাটা মারলে কাইটা মই কাইটা মোর বাবা কইছি ইয়াল রেটটা মারিত মরেলা কইবার রহি अबे গো মার খাইটা খাইতেছি ओय कोन भाबुछु बे ओहो কইবি না কইবি মাটা মারলে ए साड़ी पिंथला ও দেখলি না পলাইলা ইবাট না পলাইলা याम 30 फीट पलाइला कि 60 कि 70 स्पीड ला पलाइला तकनी ये साड़ी तो फिंद कर पलाइला मैं गोरा बस देलची पलाइला कबाट डाबी देलची अरे बसी कर देखली नि आई बंगला खाती बाटले आका आई कोडी बनली जाय खाती बाटले बसी कर देखबी छी देखला आई भाई देखन देखी पलाय आसी करी नहीं मक देखि दिकर हमर घर भीतर पूर्वी बोलला ना पूर्वी बोला आई कोडी बुनला बाटा पूर्वर नसी अरी हत्ती टोकाती कर पूर्वी बोलला उला बेल तो
पड़ी लग रहा है मेड़ा गोटे लटकी गला कहीं की आर कहीं लटकी गला साड़ी तो इटी गला आर कहीं ये बाप रे साड़ी इटी गला रे बोली हे साड़ी इटी गला बोली मुझे तक ना देखली ना बीर रख किंद्री दिल क्या बोले अंतिक किंद्री दिली मुझे किंद्री दिली साड़ी इटी गला मुझे तक ना देखली बोले किंद्री दिली मुझे क्या तालु सुना अबे हाँ अबे दसिया तुम मुंडो पछो तू काहे मारछु बे फायदा की अबे साड़ी इटी गला ना साड़ी इटी गला मुझे तक देख बिता साड़ी इटी गला मुझे किंद्री दिली क्या मात्र आई बात आई लेकिन मात्र कौन बात गला मात्र मुझे ना देखी तू तो हल देखिलो मुझे ना देखी आई बात आई ला मात्र कौन ती गला ना देखी साड़ी इटी गला मुझे देख बिता की ना इसे हराम जति कोला गोरी जो जब तक खोजी बाहर कर पड़िबो ना जीवो पाए हजार बाबा रे उबरे पटाओ तोर दादी ने उबरे नगाला तो ते उबरे पटाइसी उनमोके गोट चापड़ा मालो पलप टिप टिप पाइबा का पानी पानी आंसू पानी बार करला एटा मन पुनी गुंडा मन पुनी नहीं जाय देखबी ता हमर माई जी बोके परटा सिबाटा गाला नि कोंती गाला बोले पचार लाबल देखाय दल बस टोके मरते मरसी नहीं जाय देखबी ता देखाय दिसके ग्यारंटी शंकर बाबू अबे चुमकी को चारिआडे खोजुथुम ना एई देखो चुमकी पुनी मंदिर रे हाय वाह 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 हाय वाह सेई देव तो मो तरो कसे की बोलैतिलो हा हेले मो ओरा जगह रे खोजले एने जमारो पाएनी ए तो पुणे ए मंदिर रे ए मंदिर रे अरे चल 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 हम सगरे चल गाड़ी रे वो सारे चल ए बाबू अरे तबे वाले के अरे काकू कौन कह जाऊ छ मो चुमकी लो बाबू मो औते सागरिका हां मो चुमकी लो कौन कहलु कौन कहलु हां तो बड़ी सागरिका हां जमलो जमलो ओ सागरिका नु तो जो से चुमके हां से चुमके चल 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 हम सब चल कर रे बस चल देखो बाबू अरे मु सत कहू छी मो चुमकी लो मो औते सागरिका हां मु सत कहू छी मो औते सागरिका मो चुमकी लो चुमकी बा हेलो है तू कौन अब को भक्का बने भाबू छु हेलो है चुमकी तू हमको फंडिबा चेष्टा करनी हेलो है तोरे बेसोडा बदलई गले हैं तोरे बेसोडा बदलई गले हैं विधवानु सधवा हे गले हमें कौन जानी पारिबुनी ना चिन्ही पारिबुनी हेलो है चुपचाप चल अरे गाड़ी रे बॉस अरे चल नहीं बाबू अरे मु सत कहू छी मु चुमकी लो मु औते सागरिका अरे कर मते छाड़ी दिया मु सत कहू छी मु औते सागरिका मु चुमकी लो तो सागरिका नो तू औते चुमकी जमार भाड़ीवा को चेष्टा करना अरे मु कौन तो जानी पारिबी ना चिनी पारिबी हां तो कौन सा भेषटा को बदल करे मु जानी पारिबी नी अरे चल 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 घर रे बस अरे तो हो जाएगा तू तो